भांचा। ए लल्लू। ओए। ये कइसे जाके चिन्ह पहिचान टुकुर टुकुर पाँव पर दे जी? मोर भांचा हे त पानी परहूँ जी। ये तोर भांचा हे? हाँ। या, त मोर का होही जी? अब दोनों भाई हन। हाँ। मोर भांचा ये। हाँ। अब तोर दाई के डौका हे। हैं? हमन दोनों भाई हन। हाँ। अउ तोर भांचा हे। हाँ। त कइसे मोर दाई के डौका होही रे? वाह, बढ़िया होही। कइसे? हमन हर इहाँ कार्यक्रम दे आए बर हन। आए हन ना? नहीं। हाँ, हाँ। हमला रात भर बर भगवान बनाना हे। अच्छा, रात भर बर भगवान बनाना हे। भगवान। हाँ, हाँ। ये लइका कुछु जानथे? नहीं जाने भाई। अभी पीका लेत हे। हाँ। तो छत्तीसगढ़ के शुद्ध भाषा होथे, पिता मने दई के डौका। अच्छा, एला रात भर बर भगवान बनाए। भगवान बनाए हन भैया एला। सुनत हस लल्लू? ओए। हमन कोन गांव ले आए हन गा? हमन हर हाँ। मसानपुर ले। ओए। मसानपुर ले। मानपुर ले आए हन भाई। मानपुर ले आए हन। हाँ। हाँ जी, हाँ जी। ये कोन गांव में आए हन मोर भाई? ये खपरा गांव हे। कोन गांव हे? खपरा। अरे चंडाल, खपरा नहीं होय। कोन गांव हे भैया? पोखरा, पोखरा। ए, पोखरा, पोखरा। सुनत हस भाई लल्लू? ओए। हमन इहाँ काय करे आए हन मोर भाई? हमन इहाँ मंद पिए बर आए हन। मंद पिए आए हस? तोला पिए छाड़ा कुछु नहीं सूझे रे? अरे जिंदगी में पीना है तो दो बूंद, जीना है तो दो बूंद पीना है। कस तोला पूछथों। ओए। खाली तोला पियेच के शौक रथे अउ कुछु के नहीं रहे। कइसे करबे भैया, मंद के अर्थ ते नहीं समझे। नहीं समझे मोर भाई। मंद के अर्थ होथे मा मने माँ सरस्वती, हाँ। ना मने नमस्ते, दा याने द्वारा। माँ सरस्वती ला नमन करे हन, निवेदन करे हन, ओकरे द्वारा से ये चार दाई ददा भाई बहिनी के दर्शन ला पाए हन। पाए हन। वाह भाई वाह। हाँ जी। का गोठियाथे मोर भाई हा, का नहीं, नहीं भैया। सुनत हस? ओए। ये बइठे तेमन ला जानथस मोर भाई? कते ये मेछा वाला मन ला? हाँ, हाँ। हाँ, हाँ। ये मन ला जानथस? मैं तो नहीं पहचानत हूँ भैया। नहीं पहचानत हस? हाँ, हाँ। यही मन तो शंकर भगवान हे मोर भाई। ये मन शंकर भगवान हे? शंकर भगवान हे मोर भाई। त इकर गंगा मन तो खाल्हे में बोहात होही। ए, सुनत हस लल्लू? ओए। ते जो गंगा बात करत हस ना, हाँ। वो कैलाश पर्वत शंकर भगवान के गंगा निकले। मैं कहथों गंगा के जो जटा में गंगा विराजमान रथे शंकर भगवान के, हाँ। तो गंगा खाल्हे तन बोहात होही का कहत ये मन ना पोखरा गांव के शंकर भगवान। शंकर भगवान ये मन हर। अब ये मन ला जानथस मोर भाई? ये मन ला नहीं पहचानत हूँ भैया। ये मन ला नहीं पहचानत हस? हाँ, हाँ। यही मन तो माता पार्वती हरे मोर भाई। ये मन माता पार्वती हे? हाँ, माता पार्वती हरे मोर भाई। अउ वही दे चुक चुक ले लिपस्टिक लगा हे ते ह। भाई। ओए। माता पार्वती ओला कहे जाथे। कोन ला? जे मांग में सिंदूर हे। 16 सिंगार करे रथे, है ना? ओला पत्नी के दर्जा मिलथे, हाँ, वही ला माता के दर्जा मिलथे। हाँ, वही ला माता पार्वती कथे। हाँ भैया, हाँ भैया। त ये मन ना, हाँ। जतका बइठे ना, ते मन माता पार्वती मन हरे मोर भाई। तोर कहना ल मैं समझ गए हूँ। हाँ। हमन ला पिता मन के दर्शन हो गए। हो गए भैया। अउ माता मन के दर्शन हो गए। हो गए गा। मोला ये दुए झन समझ नहीं आथे। काय हे जी? ये दे, ये दुनो चना बुटू मन ह। ई मन कोन हे? ओला नहीं जाने भाई। हाँ, हाँ। यही मन तो कार्तिक अउ गणेश जी। यह कार्तिक हे? हाँ। ये गणेश हे? ये गणेश हे मोर भाई। बढ़िया, बढ़िया। ये कार्तिक हे भैया। हाँ। अउ ये गणेश हे। गणेश हे गा। त एकर चुटी मुसवा खाल्हे में होही। खाबे। चुर गे। वाह। खाली तो खावे पिए के सोच रथे रे। सुनत हस लल्लू? ओए। मैं का कहत हूँ जानथस? का भैया? यहो हमर भाग्य हे भाई। का भाग? यहो हमर भाग्य। सही बात हे दीदी हो। यहो भाग्य हमर मन के, अउ कुमकुम भाग्य हे तुहर मन के। ये रिश्ता क्या कहलाता है, ये रिश्ता क्या कहलाता है। अरे कोकिला मोदी, हरामजादी कुत्ती कमीनी, गोपी बहू को क्यों घर से निकाली रे? कहते हैं धारावाहिक करे बर आए हस रे? नहीं गा, ओला कथों नाचा के गम्मत करे आए हन कि धारावाहिक निकाले बर आए हन कथों। सुनत भैया। ओए। ते नहीं समझे। हाँ, हाँ। यहो भाग मतलब ना, धन ए हमर भाग। हमर मन के तकदीर ला सहारा। तकदीर। कहाँ मानपुर पटेवा। हाँ जी। महासमुंद जिला। हाँ। अय कहाँ पोखरा गांव। गांव। ओतका धोले आए के ना, ये गांव के जतका दाई ददा के दर्शन ला पाए हन। चार गंगा में डुबकी लगाए के अवसर मिले। अवसर मिले हे। सही बात हे भैया। भाई। ओए। चल सुंदर आए हन ना। हाँ। तो चल, ये गांव के देवी देवता के सुंदर जय बुला लेथन मोर भाई। एक बात हे। कैसे? जय। जय बोलाए बर मैं पीछे नहीं रहूं। अच्छा, अच्छा। लेकिन ये पोखरा गांव में हाँ। हमन ला अजमाना हे। काय अजमाना हे भाई? तोर पक्ष में कतका झन जय बोलही, हाँ। अउ मोर पक्ष में कतका झन जय बोलही, इही ला। अच्छा, मतलब बंटवारा करना हे कहत हस। बंटवारा। मैं काकरो बर कपट नहीं करंव भैया। हाँ, हाँ। देख दोनों भाई बीच में खड़े हन। खड़े हन भाई। टेढ़ा लोले लोल। अरे यार, रोड़े रोड़ कथे सीधा। रोड़े रोड़। हाँ। मई हाथ हर तोर बंटवारा हे। ए डहर हे। अउ डेरी हाथ हर मोर बंटवारा हे। एती हे। हाँ। अच्छा, ए पाला मोर जय वाला हे। हाँ, तोर पक्ष हे वो। अच्छा, अच्छा, अच्छा। ओती ते कतको केनवासिन कर सकत। हाँ, हाँ। हाँ। ठीक हे भैया। हाँ। सुना तो भैया हो, दीदी हो, मैं आप मन से बार बार विनती हे। ते कइसे करत हस रे? ओए? ते कइसे करत हस? भैया तनी ला घलोक देखो कहत हों जी। मोर भाई के अतका मया हे नहीं, बंटवारा करे के बाद भी मोर पक्ष ती रहिथे। हाँ जी, हाँ जी। दाई हो, मोर इज्जत के सवाल हे, थोकन जय बला दो, हे ना? त तोर इज्जत नहीं हे, ते बिन इज्जत के अस। हैं? अब जय नहीं बलाही त ते हंसबे नहीं। हाँ, सही बात, सही बात हे। नहीं? एकदम प्रेम। सेती कहत हों कि मोर, हाँ, जय बलाहू कहत हों। हाँ। बोलो सीता महारानी की जय। ये जय दुर्गा भवानी की जय। ये तो जय कहाँ, ये तो गय होगे भैया। भैया, हैं? अब ते तोर बंटवारा ला अजमा ले भाई। मोर बंटवारा ला? हाँ। देखत रह। हाँ। तोर तनी तो जय नहीं, गय होगे। हाँ। अब मोर तन ला देखबे। ले ठीक हे भैया। ए दीदी हो, मोर इज्जत के सवाल हे, आप मन के पोखरा ग्राम में काबर ये सो तीजा के, तीजा बर आए रहे हो, तो भले मोर से नी पूरी छोटे भाई से, तो देनी लुगरा ल दे तो दे, लेकिन मात्र मोर इज्जत राखे खातिर बर हर दीदी मन ला एक बार जय बोलहू ना। हर साड़ी वाली दीदी मन बर 1000 के साड़ी छोटे भाई की तरफ से फ्री। अउ हर सलवार सूट वाली गुड़िया भांची मन बर 1000 के सलवार सूट फ्री। मात्र एक बार भर जय बोलाना हे। रेडी हो ना? चलो, आओ। ये मन तेकर पक्ष हे जी। ये परछी वाला भैया हो, आप मन के घलुक 10 अंगरी के बिना हे। लेकिन जय बोलाना हे भाई। का होइस? आज के बंटवारा ल मेहर घर नी लेगहूं तो नी लेगहूं, मोर लोग लइका के मुंह म पैरा बोद दूं। लेकिन अभी रथिया कहूं तो नी बन पाए, काबर आज गणतंत्र दिवस 26 जनवरी ये बंद हावे। बिहनिया व्यवस्था करहूं आप मन के। चलो एकदम ताली बजा के जय बोलाना हे भाई। चलो, चलो, वन, टू, थ्री। ये मौसी, ते का बाई अघवा तक तक जात हस दई? मोला 1500 वाला दे दिही कहत होबे। मैं काकरो बर कपट नहीं करों। जमो झन ला एक समान 1000 वाला फीस मिलही, साड़ी होय चाहे सलवार सूट होय। चलो एकदम ताली बजा के जय बोलाना हे, चलो। प्रेम से बोलो श्री देवी की। ओए, मैं अतका विनती करत हंव बार बार, तुम्हें कोई देवी देवता के जय बोलाहू का? का श्री देवी के जय बोलाथस ते हरे? वाह, बढ़िया जय बोलात हंव। का श्री देवी के जय बोलाथस ते हरे? सुनत हस? हाँ। ये कलजुग के जमाना हे। हाँ। हीरो हीरोइन मन के ज्यादा मांग हे। ओकरे से जय बोला। नहीं तो काकरो घर में जाके देखबे। हाँ। पहली परछी में का फेस लगे रहिथे हीरो हीरोइन के फोटो, ओकर बाद भीतरी में जाबे त देवधामी के स्थापना रथे। तो ओकरे सेती जय बोलाए हो का? श्री देवी के अर्थ नहीं समझे भैया। नहीं समझे भाई। श्री के अर्थ होथे हाँ। दुनिया के पालनहार विष्णु भगवान। अच्छा, अच्छा। विष्णु, श्री विष्णु भगवान। अच्छा, अच्छा, अच्छा। ओही ला श्री। हाँ। अउ देवी के अर्थ होथे उमा लक्ष्मी। अच्छा, माता लक्ष्मी। लक्ष्मी। हाँ। पिता अउ माता के एक साथ जय बोलाए हों, वाह भाई। तब ये चार दाई ददा मन मोर साथ दिन हे भैया। मैं का कहा जानथस? हाँ। ये कोन श्री देवी के जय बोलाथे कहत हों? सुनत हस? हाँ। ए दे अभी दीपावली एसो निकलिस हे ना? हाँ, हाँ। अजी बच्चे लोग कौन कौन सुआ नाचने जाते हो? चलो हाथ ऊपर करो। सुआ नाचे जाथो के नहीं जाओ? नहीं जाओ एती जी? जाथो ना? त भैया, छोटे छोटे, अब ये क्षीर सागर हे, ये हाँ। विष्णु भगवान हे, तौन पैर ला लमा के सोए हे। हाँ, हाँ। अउ लक्ष्मी माता ओकर पैर दबात हे। अच्छा, अच्छा। तोला कुछ पल के लिए बनना हे विष्णु भगवान, हाँ। अउ मोला बनना हे लक्ष्मी माता। अच्छा, अच्छा, अच्छा। ते मोर डौका, हाँ। अउ मैं तोर डौकी। अच्छा, अच्छा। मतलब? मतलब ते मोर पति, हाँ, हाँ। मैं तोर पत्नी। अच्छा, मैं विष्णु भगवान। ये क्षीर सागर में गंगा बोहात हे। हाँ, हाँ। विष्णु भगवान कैसे सुतथे? अच्छा, से सोना हे मोला? सोना हे। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ, हाँ, हाँ। हाँ। ये साले काय कुंभकर्ण ह, 6 महीना सुते हस। ते सो कथस जी? सो कथस तो विष्णु भगवान कैसे सोथे? कैसे? एक ठन पैर ऐसे लामे रथे, हाँ। एक ठन पैर ह ऐसे मोड़ाए रथे। अच्छा, अच्छा, ऐसे? हाँ, ये विष्णु भगवान हे दीदी हो, शेष नाग के छैया लगे हे। अउ लक्ष्मी माता हे, तौन ओकर पैर ल दबात हे। ओला सुहारिन मन का गाना गाथे जानथस? का गाथे भाई? क्षीर सागर में सोए कन्हैया, ओ, क्षीर सागर में सोए कन्हैया, जेमा लक्ष्मी पैर दबाए हो राम, लक्ष्मी पैर दबाए हो राम। बने लागी डौका। बने लागी डौका का? नहीं, जानो मानो सहीच के मई लोगन हे केहे बरोबर एक्के दारी एरिया म रथे। अच्छा, मतलब ते ह उही विष्णु भगवान के जय बोला। उही विष्णु अउ माता लक्ष्मी के जय बोला हे, तब ये चार दाई ददा मन साथ दिन हे। वाह भाई, हाँ। बहुत सुंदर बात हे। हाँ। सुनत हस? ओए। चल दुनों भाई आए हन ना? हाँ। तो चल अपन इष्ट देवता ला सुमरना कर लेथन भाई। अरे प्रभु ला याद करना हे। याद कर लेथन। चल भैया, चल, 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 चल। अउ एक झउहा भात ला खा के जा। अब मैं सुंदर माँ ला बुलात हों, त एक झउहा भात ला खा के जा करत हे। बने आवाज से कबे त तुझी। चल भाई। हाँ। जय जलनी ज्वालामुखी। ज्वालामुखी। जय जलनी ज्वालामुखी सकल हरन भूमि भार। रक्षा मोरे करिहो माता, ये भरे सभा दरबार। ये भरे सभा दरबार शारदे। शारदे, शारदे, शारदे। ये भरे सभा दरबार शारदे, पहले तुझे मनाऊं मैं। कंठ में आके बिराजो भवानी। गाऊं छत्तीस रानी। सुनत हस भाई लल्लू? ओए। मैं तो सुंदर अपन माँ इष्ट देवी देवता ला सुमरन नइ कर डारेंव। ये दाई ददा मन का कहत हे जानथस? का कहत हे भैया? कि हमर लल्लू भाई हे ना, कुछ रामायण, महाभारत, गीता के बात बतातिस कहत हे। तोर कहना ल मैं समझ गेंव सुरेंद्र भैया। हाँ। तोर मुखारबिंद में जो भी दो शब्द भगवान के भजन रहिस हे, हाँ। ये चार दाई ददा ल परोस डरे। परोस डारे भाई। अउ मोर पारी हे कथस। तोर पारी हे भाई। ये मन काय तिल गुर दिही कि मुहूँ ल जोहत हे मोर। ओसने नहीं मोर भाई। कैसे? रामायण सुनाही कहिके तोर मुहूँ ला जोहत हे मोर भाई। अरे रामायण? हाँ। रामायण के कीरा हों जी। रामायण के कीरा हे? हाँ। मतलब ते रामायण के हर बात ला जानथस मोर भाई। रामायण, भागवत, गीता सार, हाँ। पोथी पुराण के पूरा आठों कांड ला जानथों मैं। आठों कांड ला जानथस। हाँ जी। ले भाई, सुंदर मोला एक ठी कांड के भजन सुना दे। भजन? हाँ। सुनबे? हाँ। चल तैयार हो जा। चल भाई। चले हाँ। चले हाँ। मन मा बांधी के राखे हावों गा, तोर बर दू ठन बात। मन मा बांधी के राखे हावों गा, तोर बर दू ठन बात। सुंदर रामायण सुना कहा तो ठर ददरिया के धमकात। ददरिया म भागत हे। नहीं, रामायण महाभारत में भागत हे। घर के निकलती में तोर दादा मारे भाई। घर के लहुटती में तोर बाई ला निकाले। जम्मो बात ला बिगाड़े तोर दाई जी, जय हो, जय हो राम। जम्मो बात ला बिगाड़े तोर दाई जी, जय हो, जय हो राम। हमें सुंदर महाभारत गीता के बात बताही, रामायण के बात बताही, कहा था तो दादा तो डौकी निकाले, कति जो मोर माईलोगन निकाले हो रे, हैं? अतक सुंदर मैं रामायण भागवत के बात बताही कहा तो। ए लल्लू। ओए। मैं अतका बेर तोला अच्छा जानत रहें भाई, ते मोर लाइक नहीं अस ते। तोर लाइक नहीं हों? नहीं अस ते, ते इहाँ से निकल तो चल। अतका दिन ले कइसे सुहात रहे दारी, कइसे नहीं सुहात? चल तो जी, चल, तोर मुंह काला करते हैं। दे कोइला दे। कइसे करबे कोइला ला रे? त का मैं मुंह काला करहूं? हट। तो इहाँ फुट बोला थोड़ा। ते फुट चल। एक बात हे। काय? ये आघू के लइका मन ला घुंचा दे रहा। मोला कार घुंचाहूं, सुंदर नाचा देखत ते मोला। नी फुटहूं तो सुरख दूंगा। दूसरी फुट नहीं कहा तो मैं, हाँ। कइसे? ते यहाँ से ना, जा तोर मानपुर चल, तोर मानपुर जाते हो। सुनो ना, अतका दिन ले राखेव तिसने 2 महीना अउ राख लेव ना। 2 महीना से काय करबे रे? ये दारी भोकंडो बाबू हो। ए! ओए! भोकंडो बाबू होबे। तोला कहीं लागथे रे? चल तो ते चल, ते जा जी। नीच राखो। नहीं राखो मतलब नहीं राखो। काकर मारे कोन मरे दीदी हो? तुमन ला उस्मान छूटे हे। ये गड़ौना मन काला जानही। एको पौवा मंद ला पी के आथे। रात लागे ना बिकाल लागे, नशा के शोर में फदाफद, फदाफद, फदाफद मारथे अउ निकल जा, निकल जा, निकल, निकल जा केहे ले नी होय दीदी हो। माई लोगन के दुख ल नारी परानी मन जानथे। ये कुटलाहा मन काला जानही। ते जाबे नहीं रे, जा तो। चल, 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 जा। नीच राखो। नीच राखो, जा। तैं जियत रहे राजा, एको झन माखुर धरे हो का वो? दे दो, दे दो, माखुर दे दो। तैं जियत रहे राजा, तो हमर घर के आघू मा बाजत रहय गड़वा बाजा। तैं जियत रहे धनी, तो हमर घर में नइ रहय रुपया पइसा अउ मनी। तैं जियत रहे हीरा, तो मैं चाहा में बोर बोर के खात रहंव खीरा। कोन ह चाय में खीरा खात होही गा? तेहर जे दिन ले पट ले मर गे हीरा, ते दिन ले कुकुर के पोटा हर नोहर हो गे राजा। गुदुगुड़ कुड़ुप। कोन ह कुकुर पोटा खाथे रे? ए, कुकरी पोटा नहीं, ए, कुकरी पोटा केहेंव जी, कुकुर पोटा नहीं कहा। कस रे? ओए। कति मोर सुवारी निकाले हो, अउ कति मोर ददा मरिस, कति बात ल मोर बिगाड़िस रे? सुरेंद्र भैया, हाँ। देख, ये रामायण के बात हे। रामायण के ये बात हे। बात ल ते नहीं समझ पाए, हाँ। तो ये चार दाई ददा मन कइसे समझ पाही? ये बात हे भाई। ये रामायण के चौथापन के बात हे भैया। राजा दशरथ के, हाँ, रामायण के बात हे। अच्छा, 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 अच्छा। जब राजा दशरथ के चौथापन हे दीदी हो, हाँ, हाँ। हंसी मजाक तो रात भर होते रही, मात्र 2 सेकंड रामायण के बात हे, कन ध्यान लगा के सुनिहो। सुनत हस? हाँ, हाँ। मैं का कहे हंव? का कहे? मन में बांध के राखे हंव राजा तोर बर दू ठन बात। हाँ, हाँ। ये बात ल कोन बोलिस जानथस? कोन बोलिस भाई? माता कैकई हे तउन राजा दशरथ ल कथे। अच्छा, अच्छा, अच्छा। हे स्वामी, हे प्राणनाथ, हाँ, हाँ। मैं तो जिंदगी में कुछ चीज आप ला मंगे नइ हंव। हाँ। आज मैं दू ठन बात ला अपन लुगरा के अछरा में कोर में गठिया के रखे हंव। हाँ। आज ये वरदान के रूप में मंगत हंव, हाँ। एला आप ला दे लागही कथे। अरे सौ मांग मोर जीवन साथी, हाँ, हाँ। मैं वरदान दे बर तैयार हंव कथे। राजा दशरथ। राजा दशरथ हर। हाँ, हाँ। त वो का प्रश्न हे जानथस, का वरदान हे? काय वरदान हे भाई? भरत ला राजपाट, हाँ, हाँ। अउ रामचंद्र जी ला 14 बरस बर बनवास। वाह भाई। ई हर दू ठन बात हे, मन में गठिया के वाह भाई। ओकर राजा बर रखे रहिस हे। हाँ, हाँ। वरदान ला दे दिस राजा दशरथ। वाह भाई। हाँ, हाँ। लेकिन एक बात हे सुरेंद्र भैया। हाँ। राजा दशरथ के चौथापन आइस, हाँ। तो के झन लोग लइका होइस? ओकर चार झन होइस भाई। चार झन ना? हाँ। कोन कोन? राम, हाँ। लक्ष्मण, वाह भाई। भरत, हाँ। अउ मुत्रुघन। वाह। अरे यार, शत्रुघ्न कथे भाई, शत्रुघ्न। ए, शत्रुघ्न जी। हाँ। भगवान राम हे तउन दीदी हो, छोटे ले बड़े होगे, बड़े ले जवान होके शादी बर बिहाव होगे। उही करा लक्ष्मण माता सीता के साथ में 14 बरस बनवास निकल गे। उही करा राजा दशरथ हे तउन सोचथे भैया। हाँ। अरे चौथापन में भगवान राम ला अपन बेटा के रूप में पाए रहेंव। हाँ। ये तो मोला छोड़ के 14 बरस बनवास निकल गे। निकल गे भाई। काकर सहारा में जीवन ला रखहूं कहिस। हाँ। अउ संसो में अपन प्राण ला त्याग दिस। राजा दशरथ भाई। इह घर के निकलती हे। हाँ, हाँ। राम भगवान के ददा हे तउन संसो में मर गे। मर गे भाई। अउ घर के लहुटती में तोर बाई ला निकाले। ये कतिक रक बात हे? भगवान राम के 14 बरस बनवास पूरा होइस। हाँ, हाँ। रावण ला मार के, हाँ। माता सीता के साथ में अवधपुर वापस आत रहिस। अच्छा, अच्छा, अच्छा। उही करा धोबी अउ धोबनिन के नजर पर गे। हाँ, हाँ। जइसे गांव में कोनो लड़की लड़का अपन जात सगा से कुजात सगा, लड़की लड़का कन्हो दहन भाग जथे, उड़रिया भी भाग जथे। हाँ। साल दो साल के बाद में गोद में बच्चा लेके आथे, तो, हाँ। गांव में छी छी हाहाकार होथे। हाँ भाई। वइसन ढंग के धोबनी अउ धोबनिन बोलथे, हाँ, हाँ। धिक्कार हे भगवान राम तोला। अच्छा, अच्छा, अच्छा। कतका दिन बर रावण हे तउन माता सीता ला हरण करके लेगे रहिस हे। हाँ, हाँ। अउ का श्रम में ते अवधपुर वापस लानत हस। अतका बात हे तउन प्रभु राम के कान में पहुंच गे। पहुंच गे भाई। भगवान राम हे तउन क्रोधित हो गे। हाँ, हाँ। अरे माता सीते, मेरे नजर के सामने से दूर हो जा, नहीं तो तेरा इतना टुकड़ा करूंगा कि ढूंढने वाले नहीं पाएंगे। प्रभु राम बोलिस। प्रभु राम बोलिस। हाँ, हाँ। उही करा माता सीता हे तउन मायूस हो गे। हाँ। हे प्राणनाथ, हे मोर दिल के धड़कन, आप मन मोर अग्नि परीक्षा लेव, तब ले आप मन के मन संतुष्टि नहीं होइस। हाँ, हाँ। फाट जरे धरती में समा जहूं किहिस। काबर? सीता माता हे तउन धरती माता के बेटी हे, बेटी हे लोटा भैया। के माध्यम से जनक राजा हे तउन हल चलात रिहिस, लोटा से उत्पन्न होय रिहिस माता सीता, ओकर सेती जनक दुलारी कथे। हाँ भाई। धरती माता हे तउन दो भाग फट गे। फट गे गा। अब तोला बनना हे सीता, हाँ। अउ मोला बनना हे राम। अच्छा, अच्छा। अब ते हो गे मोर डइकी, हाँ। अब मैं हो गे तोर डउका। हाँ, कइसे करहूं? तोला मैं कुदात लेगत हंव। हाँ। अरे धरती ह दो भाग हो गे हे। हाँ। तोला खुसरना हे उहां। ये फटे ते में? हाँ, एमे। हाँ, अच्छा। चल। अरे ये माता सीता। चल ना, कइसे नहीं खुसरत हस? चल, चल प्रयास कर खुसेरे के। पहिली गोड़ ला खुसेरबे त खुसरे सकबे। अच्छा, गोड़ ला पहिली खुसारो। हाँ, हाँ, हाँ। अच्छा। ए दीदी हो, ए हर माता सीता हे कुछ पल के लिए। संसार में पति अउ पत्नी रबे, अंतिम बेला आथे, तब उही के हृदय बोलथे। भगवान राम तो अपन क्रोध में बोल दिस माता सीता ला, लेकिन ओकर हृदय हे तउन बोलत हे। उही के कथे भगवान राम हर, "ऐ माता सीता, मैं तोला रिस में कुछु अपशब्द बोल डरे हंव, मोला छोड़ के तैं धरती मत समा, तोर बिगन मोर जिंदगी अधूरा हे," किहिस। माता सीता हे तउन धरती में समात रहिस दीदी हो। माता सीता के आठों अंग हे तउन धरती में समा गे रहिस। मात्र का हर दिखत रहय ओकर मुंडी, मुंडी के ओकर चुंडी, ओकर चुंदी ह दिखत रहय। भगवान राम हे तउन दौड़त गिस अउ अइसे माता सीता के चुंदी ल पकड़िस। अब मन माने ऐंठत हे, ऐंठत हे, ऐंठ। का पथरा तनी ले निकले माता सीता हर? माता सीता हे तौन धरती में समा गे दीदी हो, राम भगवान हे तौन काला पाइस, ओकर चुंदी ला। त ये चुंदी ला काय करहूं कहिस, अउ रिस के मारे भवा के फेंक दिस। अगर तुमन ला विश्वास नहीं होही, तो अभी भी जीवित हे माता सीता के चुंदी हर। का हरे माता सीता के चुंदी? आप मन सुकला बूटा जानथो, धान लुए जाथो तो लुगरा म गड़थे तेला, बिटबिट्टा करिया रथे। तो अगर आप ला विश्वास नहीं होही, अभी सुबह कनी जहू अउ सीध बरसे रथे, कहूँ एक कन अइसे कोचक दुहू तो अंगठी में कइसे एटियाथे। अभी भी माता सीता के चुंदी हे तौन कलजुग में प्रभु राम बिगन ओकर चुंदी हे तौन एटियात हे दीदी हो। ई ला कहेंव घर के लहुटती में तोर बाई ला निकालिस। वाह भाई। भगवान राम हे तौन घर के लहुटती माता सीता ला निकाल दिस। सही बात हे, लेकिन कति बात ला मोर दाई बिगाड़िस रे? तोर दाई ह तो बिगाड़े हे। कइसे बिगाड़े हे? तोर दाई तो टोनही। वाह। तो कहीं लागथे रे? हमरो दाई तो सोधी हे। वो बरे। तब तो दुनिया दुनिया में नाम कमात हन। भैया, भगवान राम के दाई हे, हाँ। तो हमरो दाई हे। अच्छा, अच्छा, अच्छा। माता कोई कोई, अरे कोई कोई नहीं कहे जी, माता कैकई कथे मोर माता भाई। कैकई हर, हाँ। कोई दू ठन प्रश्न ल नहीं कतिस। नहीं करतिस भाई। भरत ल राजपाट अउ रामचंद्र जी ल 14 बरस बर बनवास। बनवास। तो ओकरा के कहानी, ओकरा के ग्रंथ हर नहीं बनतिस भाई। वाह भाई। वो लगे जब बात ल बिगाड़िस तोर दई। मतलब? भगवान राम के दई हर, मतलब, माता कैकई हर बिगाड़िस। हाँ भाई, सही बात। त देख, मानबे तो पथरा हर देवता होथे। देवता होथे भाई। भगवान राम के दाई तो हमरो दाई हे। हमर दाई हे। तोर दाई, मोर दाई एकेच हे। एकेच हे भाई। तोर भाई, मोर भाई एकेच हे। एकेच हे भाई। तोर डौकी ह मोर डौकी एके। तब ह बानी भाई, लेकिन वह नहीं बने। कुछ नहीं बने। नहीं बने। मैं बन जाही कहिके लालच में तन देत रहे हूँ। ओ भाई, नहीं बने भाई। ओए। वाह, सुनत हस भाई। हाँ। मोर भाई का का कहाथे, कहात रहे जी। हाँ जी। ते तो सुंदर रामायण के बात बताए मोर भाई। हाँ, हाँ। सुनत हस? ओए। ये रामायण के बात ला सुनेव ना? हाँ, हाँ। एक ठी बात मोला याद आगे भाई। का भैया? जानथस? कैसे? हमन जहाँ भी जाथन, हाँ। जहाँ भी देखथन, हाँ, हाँ। का कथे जानथस? का? जतका जो खार दिखत हे ना, खेत दिखत हे। ओ मोरे। हाँ। वो दो मंजिल के घर हे ना, हाँ। ओ मोरे। जो गाड़ी हे, बंगला हे, वो सब मोरे। काबर हमन ला अहम छाए हे। अहम छाए भाई। लाख चौरासी योनि ला भटक के आए हन, माला तन ला पाए हन, लेकिन घमंड ह कबे तो पलपलात हे। पलपलात हे। अरे मेरे पास ट्रैक्टर है, बंगला है। मेरे पास बंगला है, गाड़ी है, मैं इस गांव का दाऊ हूँ। सुनत हस भाई? देखबे तो मरे के टाइम कुछ काम आने वाला कोई नहीं। काम नहीं आए। सुनत हस भाई? ओए। जो हमर तन हवे ना, हाँ। तेला 5 एकड़ के जमीन में लुकाबो, दू मंजिल के घर में लुकाबो ना। अरे सोना के पिंजरा में कैद करके रखबे तब ले। ये तन ला ना नहीं लुका सकन भाई। नहीं लुका सकन भैया। काबर? एक दिन आए हन तो एक दिन ये दुनिया ला छोड़ के जाए। जाना ही लगही भैया। है ना? हाँ। तो का कथों जानथस? का भैया? ये तन ला कहाँ तैं लुकाबे रे हंसा। उड़ी जाही ना। सुनत हस भाई, ये माटी के काया ला कहीं भी लुकाबो ना, तो नहीं लुका सकन भाई। सही बात है भैया। लेकिन ये दुनिया ला छोड़ के जाए बर लगही। जाए बर लगही। ये तन ला कहाँ तैं लुकाबे, उड़ी जाही। ये तन ला कहाँ तैं लुकाबे, उड़ी जाही। ये तन ला। भैया, अरे लाख चौरासी योनि ला भटक के आए हन। आए हन भाई। अउ मानव तन मया के बाजार में भुलाए हन। भुलाए हन। अउ घमंड में मरत हन भैया। मरत हन भैया। काबर संसार में खाली हाथ आए हन। खाली हाथ आए हन। संसार ला छोड़ के खाली हाथ जाए जाबो भैया। अरे जियत ले तोर मोर, जियत भर के साथी अन, मर जबो तहाँ एक दिन माटी अन। माटी अन भैया। सुनत हस? ओए। ये तन ला कहाँ तैं लुकाबे रे हंसा। उड़ी जाही ना। ये तन ला कहाँ तैं लुकाबे रे हंसा, उड़ी जाही ना। ये तन ला कहाँ तैं लुकाबे रे हंसा, उड़ी जाही ना। सुनत हस भाई लल्लू? ओए। हमन दुनों भाई सुंदर ए पोखरा के चार गंगा में सुंदर डुबकी लगा दे। लगा दे रहे भैया। हमर संग में ना, हमर संगी साथी आए ते का कहाथे जानथस? का भैया? भैया मन बुला लेतिस तो महूँ जातेंव अउ चार गंगा में डुबकी लगा लेतेंव, कहाथे मोर भाई। सही बात है। तो बुला ले भाई, अही सुंदर अउ चार गंगा में ना डुबकी लगा ली। चले आबे वो लोटा वाली।